अगर आप भी चाहते हैं DRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना रोज मिल जात रहलू लहरी में रंज बेदर्दिया भूषण से रोज मिल जात रहलू लहरी में चंद्ररत्न सिंह शक करेला चंद्ररत्न सिंह शक करेला हमरो भातरा शक करेला मिलल चाहता रे लभर कौन करेला हमरो भातरा शक करेला हमरो भातरा शक करेला हमरो भातरा शक करेला मिलल चाहता रे लभर कौन करेला हमरो भातरा शक करेला मिलल चाहता रे लभर कौन करेला हमरो भातरा शक करेला हमरो भातरा शक करेला मिलल चाहता रे लभर कौन